नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिरयास्टी में ख़बर ॾींदा हलूं त भिरयास्टी जे ॻोठ सोढो खासखेली जे रवासी मर्दन औरतन ॿारड़न गुलाम फरीद खासखेली, दरिया खान मसमात, सफूरा मसमात, शहनाज खासखेली ऐं ॿियनि ॻोठ जे बाअसर सूफ़ी खासखेली, दाइम खासखेली, न्याज़ खासखेली जी मुबीना ज़ातियुनि ख़िलाफ़ सख़्त एहतजाज मुज़ाहिरो कंदे चयो त असां पंहिंजी ज़री ज़मीन ते घर तइमीर कराए रहिया हुआसीं, जंहिंजा कागज़ असां वटि मौजूदु आहे। ॻोठ जो बाअसर सूफ़ी ऐं दाइम खासखेली वारी धुर हथियारनि जे ज़ोर ते असांजो नयो घर तइमीर थींदड़ घर ढाहे पट करे छॾियो। हिननि चयो त असां ग़रीब आहियूं, रक्षा खपाए छित जो सामान ऐं लोह वठी आयासीं, जेको पिणु हू खणी विया आहिनि। हिननि चयो त असांजी ज़िंदगी खे ख़तरो आहे, बाअसर असांखे जान खां मारण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। होॾां भिरयास्टी थाणे ते वाक़े जी NC पिणु दाख़िल कराई आहे। हिननि SSP नौशरो फेरोज़ खां मुतालबो कयो त बाअसरनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।